जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन देख सकते हो, शाम के बेरा है, लगभग 6 बजे हुए, अउ हमन मस्त एंजॉय करे बर समुंदर टाइप के एकदम मस्त बेहतरीन जगह में आहन। अब वो जगह आप मन गेस करके बताओ, नहीं बताओ तो मैं ही बता देता हूँ। ये जगह है मटियामुटी डैम, जो अभी गर्मी में ना वाटर पार्क के मजा देता है। इतना जबरदस्त है संगवारी हो कि आप मन के दिल खुश नहीं होही ना, नाम बदल दो संगवारी हो। अब आप मन देख सकते हो कितना मस्त है, जबरदस्त है। मेरे पूरे मन नहाथे, नहरा नहाथे साले मन। आप मन देख सकते हो संगवारी हो, ए तरफ दिखत है ना संगवारी हो, ए तरफ, वो तरफ से हमर पूरा पानी आथे और ए तरफ से गांव के पानी आथे। ए तरफ जो दिखत हो, मोर जूम करके दिखाता हूँ जितना दूर तक दिखी। और तो मोबाइल, सस्ता मोबाइल है, ज़्यादा जूम नहीं है, फिर भी आप मन ला दिखे। ए तरफ से ना एक गांव के पानी आथे, ए तरफ से एक गांव के पानी आथे, लगभग ना एक ना 10 गांव के पानी आथे। और एकर क्यूबिक टन बोले तो बहुत बढ़िया है, लगभग मोंगरा बैराज के 50% क्यूबिक टन है यहाँ के संगवारी हो। और आप मन बताते हुए खुशी होही मोला कि एक गर्मी बर ना बहुत बढ़िया जगह है। और पूरा मन ला देख ले कैसे एंजॉय करत है। एकर क्यूबिक टन ना बहुत बढ़िया है। और पानी की सप्लाई जो है ना डोंगरगांव, राजनांदगांव और साथ साथ ना डोंगरगांव, राजनांदगांव के साथ साथ हमर आगे दे दुरुग तक जाथे, लेकिन वतिक दूर तक अपन सप्लाई आरओ में तो नहीं हो पाए। राजनांदगांव लास्ट है संगवारी हो, लेकिन आप पानी के सैलाब और पानी के गहराई आप मन देख सकते हो संगवारी हो, जो आरओ के लिए अपन पानी जाथे। बहुत बढ़िया लगही आप मन ला और बहुत बढ़िया एंजॉय करहू आप मन ह। शाम के बेरा कितना मस्त सूर्य दिखत है और आप मन देख सकते हो, लंबाई आप मन ला दिखा देता हूँ। यहाँ से लगभग 1.5 किलोमीटर ये डैम के लंबाई है और हमन ला आत आत थोड़ा से लेट हो गए तो शाम को ही पहुँचे हैं। और बाकी आप मन लहरा बहुत बढ़िया देख सकते हो संगवारी हो, काबर कि मैं खुद एंजॉय करे बर आया हूँ। मोला थोड़ा से पानी से डर लगथे तो मैं पानी में तो नहीं उतर पाऊँ, लेकिन आप मन ला मैं दिखा दूँ कि कितना मस्त है लहरा। बहुत पसंद है आप मन ला। और ज़्यादा वीडियो ला लंबा ना झिकते हुए ना मैं अपन ब्लॉगिंग ला आज यहीं ख़त्म करूँ। और जय जोहार, जय छत्तीसगढ़।